पवन सिंह डेरा गइल बड़न। पवन सिंह भोजपुरी इंडस्ट्री से गायब हो गइलन। पवन सिंह विलुप्त हो गइलन चुनाव हारला के बाद। एकरे बारे में हम बात करे वाला बानी कि असली पावर आखिर होला का। ठीक बा, पावर स्टार उनकरा के कहल आखिर कहा जाला। हई कुली हार मायने नहीं रखत, केंगा लड़ल केंगा कइला उ मायने रखता। आ यही बीच में एगो और नया समाचारों के हमनी के बात करे वाला बनी सन। पवन सिंह के गाना के बारे में बात करे वाला बनी सन। जितना भी पावर स्टार के फैन बालो सब लोग इंतजार करता कि भाई आखिर पवन सिंह बाड़न कहा, पवन सिंह आवत काहे नहीं कर। ठीक बा, पवन सिंह चुनाव हारला के बाद दू चार गो पोस्ट करतरन, कारा काट के जनता के धन्यवाद देतरन। धन्यवाद दियल बनता भैया, कैसे कि जौना हिसाब से उनका सपोर्ट करत धन्यवाद देतरन। और ओकरा बाद से पवन सिंह साफ विलुप्त। अब लोग खोजत भाई आखिर पवन सिंह गइलन तो गइलन कहा। एकरे बारे में हमनी के बात करे वाला बनी सन। सबसे पहिल का बात भैया, जहां पवन सिंह और ज्योति सिंह के फोटो आवता है, ऐसे का लागता कि पवन सिंह अपना मम्मी के दूसरका जौन वादा बा उ पूरा करे वाला बाड़न। देखिए, सबसे पहले जितना लोग वीडियो में बात सबके प्रणाम बा भैया। हम बता दें कि पावर स्टार पवन सिंह फिलहाल चुनाव के बाद थोड़ा सा भाई सब लोग के हो जाला, तो ऐसे पावर स्टार पवन सिंह अभी परसों के काराकाट से आरा में गइल बड़े। तो अभी आरा में 2-3 दिन रहे, ओकर बाद पटना जाइए। अब पटना गइले के बाद सब प्रोजेक्ट पर ध्यान दिए। बाकी अभी प्रोजेक्ट पर ध्यान देवे के बा, आरा में घर बनता ओकर ध्यान देवे के बा। अलग अलग टाइप के देखो, पवन सिंह अकेले ऐसा थोड़ी है कि पवन सिंह के एके गो काम बा। चुनाव में रहलन तो एके गो काम रहल, वो अलग बात रहल। लेकिन अब का लागत भैया कि गाना पवन सिंह के कितना जल्दी आ जाई। देखिए, सबसे पहले हम एक बात बता दी कि पावर स्टार पवन सिंह के गाना से ही सब लोग जानेला, फिल्म से जानेला, भोजपुरी इंडस्ट्री से जानेला। तो सब कुछ छूट सकता, पवन सिंह के गाना नहीं के छूट सकता। एगो बात रोक बता दी कि जब मेरा चुनाव ना रहे, ओकरा पहले एगो मीडिया वाला पूछले रहे कि का पावर स्टार पवन सिंह अगर सांसद बन जाएंगे तो गाना बजाना भोजपुरी इंडस्ट्री में नहीं करेंगे, सफा छोड़ देंगे, फिल्म नहीं करेंगे। तो पावर स्टार पवन सिंह साफ साफ एगो बात कह रहे। देखिए, हमेशा हर एक बिंदु पर आदमी के ध्यान रखे के चाहिए कि अगला क्या कहे के चाहता। पावर स्टार पवन सिंह साफ साफ कह रहे कि भोजपुरी इंडस्ट्री में हम कबो गावल नहीं छोड़ सकत, चाहे हम सांसद रहे चाहे ना रहे। इहे बात जे भी कहत डेरा गइल बड़न चाहे लुप्त हो गइल बड़न, बाबू एगो बात जान जाइए, शिकार के नियम होला। अगर शेर तोनी ऐसा पीछे हटेला नु तो दुगुना स्पीड में दुगुना पावर में अटैक करेला। ठीक बा नु। पावर स्टार पवन सिंह चुनाव हारे हैं, मन से नहीं हारे हैं, जिंदगी से नहीं हारे हैं। हार जीत एक फितरत है, वो दुनिया का बनाया हुआ है। देखिए, दो जब पहलवान लड़ेंगे तो एगो हारेगा। मौगा के भाग जीवो तो केंगा हरबो जीतबो हो है भगला से होई। मनीष कश्यप खेलेला मैदान छोड़ के भाग गइले तो मौगा के भाग गइले। जब मौगा के भाग गइले तो तारा के पटकी केंगा पटकइबो। तो भाई पावर स्टार पवन सिंह अपना जमीर नहीं बेचा है। पावर स्टार पवन सिंह चुनाव हारा है और ये रीजन बा भैया, ये रीजन बा कि पावर स्टार पवन सिंह के फैन हमहू बानी, आइयो बानी, हमनी के गर्व बा जितना लोग बा। ये रीजन बा, हमेशा जब पांव आगे क देले बानी तो तूफान ना पूरा प्रलय हो जाए, तो वो पाँव पीछे नहीं के जा। अगर बात कल जाए नया समाचार के, तो याद बा कि पवन सिंह खाली अपना लाइव में कलर रहन कि पापा के सपना रहे कि पवन के बेटा के खिलाई। ठीक बा, तो पापा तो अभी नहीं कहन, लेकिन माई के जौन सपना रहे कि हमार बेटा सांसद बन जा, उ तो ना हो पाई। लेकिन जौन दूसर का सपना रहे कि भाई जौन लेकिन पावर स्टार पवन सिंह अगला बार सांसद बनेंगे। ठीक है, तो जगह काम कैले बनूंगा बनिया। तो हो सकता कि पावर स्टार पवन सिंह ज्योति सिंह के साथ टाइम बिताओ तरन की एगो हो जाओ। एक जना औरी बड़न कहले बड़न का कहले बड़न भैया कि कहियो ना बनिया। ठीक बा, तो उनको लोग के तो भाई दिखावे के बाद जे भी विरोध, और मान ली केतनो रौरा से प्यार हो जाई चाहे एती हो जाई, तो बतिया तो तार भाई याद रही। बाकी हम एक और बात बता दी कि अभी खेसारी भैया के ऊपर बहुत बड़का आफत चल रहल बा। भैया के गाना उड़ रहल बा, डिलीट हो रहल बा। हमनियों के दिल में थोड़ा सा सहानुभूति जरूर बा खेसारी भैया के प्रति। अरे खेसारी भैया के कुछ है अंदर कुछ है तो भाई ए पाकता तो वो धीरे धीरे कोगरी करता रहे, जवन पाक जाता न ओकरा के कोगरी निकाल के उठा देता रहे। घी बहुत बड़का लपेटा वाला चीज बा। हमनी के टाइम मिली त ई पर वीडियो जरूर बनानसन। बाकी तारा लोग के ई वीडियो कैसा लागल कमेंट बॉक्स में जरूर बतियो, अपन राय दियो। पावर स्टार पवन सिंह के तू लोग पहले गाना सुनने के चाहत रहो कि पहले खुशखबरी जाने के चाहत रहो, कमेंट में जरूर बतियो। बाकी मिलते हैं अगला वीडियो में।